मोटू, लगथे यही फलगढ़ के सबसे बड़ी शक्ति हे। शक्ति बाद म देखबो, पहिली ये देख, ए खाय के चीज तो नइ हे? मोटू, हमला होवत हे। आज तो सबके स्वागत मोर हाथ ले होही। अब देखव मोर नई ताकत। मोर नई ताकत। मोटू, ये चारों चिन्ह एक साथ सक्रिय करना जरूरी हे। तैं चिन्ह देख, मैं दुश्मन देखथंव। शक्ति जाग गे निपोर। अब ये मन के ऐसी के तैसी करहां। हाँ? तुम दोनों इस शक्ति तक पहुंच गए। एला ले जाना इतना आसान नहीं है। पहिली बार कोनो हमन ला रोकत हे। मजा आ गे। दुश्मन काली ऊर्जा का विशाल गोला बनाथे। मोटू, डटे रहो, मैं पीछे के चिन्ह सक्रिय करथों। चल पतलू। मोटू, अब। अब समय है तुम्हें सच बताए के। तुम फलगढ़ के चुने हुए रक्षक हो, मतलब अब हमन सच में हीरो बन गेन। मोटू, लगथे कहानी अब बहुत बढ़ गे निपोर। अरे पतलू, ये पत्थर को क्या हो रहा है? मुझे तो कुछ बहुत बुरा लग रहा है मोटू। अब रक्षक अउ अंधकार के बीच अंतिम शक्ति के फैसला होही। मोटू, ए मुकुट म बहुत खतरनाक शक्ति हे निपोर। खतरनाक होय या ताकतवर, अब देखबो ए का करथे। एकर ऐसी के तैसी निपोर। ए शक्ति ला सच्चे रक्षक ही संभाल सकथे। पतलू, सच्चा रक्षक तो हमन हन ना? हव, लेकिन सावधानी जरूरी हे निपोर के। हाँ, लगथे आज काम बहुत हे। मोटू, बात कम, तैयारी ज्यादा। अब समझ म आइस, मोर ताकत बढ़ गे हे। मोटू, काला मुकुट के शक्ति सीधे दुश्मन ले नहीं, ए चिन्ह ले जुड़ी हे। मतलब दुश्मन ला छोड़ के चिन्ह के पीछे पड़ना है? बिल्कुल। तुम दोनों फलगढ़ के रक्षक हो, लेकिन अब तोर शक्ति मोर हो जही। पहिली मोर सामने आ, फिर शक्ति के सपना देख। मोटू, अभी। चल पतलू, तोर ऐसी के तैसी। मोटू अउ पतलू, असली युद्ध अब शुरू होही। ए मुकुट के भीतर फलगढ़ के भविष्य छिपे हें। मतलब अभी लड़ाई बाकी हे? हव मोटू, अउ अब सबसे बड़ी लड़ाई। पतलू, ए पोर्टल तो बहुत खतरनाक दिखत हे। हव मोटू, लेकिन फलगढ़ ला बचाना हे, त भीतर जाना ही परही। जऊन रक्षक काला अउ सुनहरा शक्ति ला संतुलित करही, वही असली शक्ति पाही। मतलब मुकुट ला संभालना हे, लेकिन समोसा कहाँ संभालना हे? मोटू, अभी समोसा बंद कर निपोर। अब देखव मोर असली शक्ति। हाँ? तैं जेतना बड़े होबे, मोर हिम्मत ओतने बड़े होही। मोटू, ओकर ताकत सीधे हमला करके नइ टूटही। ए ऊर्जा चक्र ला बंद करना परही। तैं चक्र बंद कर, मैं दुश्मन ला व्यस्त रखथंव। छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर मैं कुछ भी कर सकथंव। आ भगाओ! नई राज कैसे जान गे? तोर ऐसी के तैसी निपोरवा के। तुमन परीक्षा पास कर डारेव। अब फलगढ़ के असली द्वार तुमन बर खुलही। पतलू, भीतर जाके अगर समोसा मिलिस ना, त कहानी सफल हो जाही। पहिली फलगढ़ बचाबो, फेर समोसा खाबो।